अबे टूरा, छोड़ साले रोटी ला। काबर गा, का होगे? साला अभी पितर जेवाय नइ हन, तैं रोटी खाबे रे। भूख लागत हे, उकस के त नइ खाहूं। कतका जुहर होगे तुमन ला, अभी ले जेवाय नइ हव। साला तोही बस ला भूख लगत हे, हमन ला नइ लगत होही। तइसे करत हवच, चल राख ओती रोटी ला, पाछू खाबे। मोर निपोर नइ राखंव, मैं अभीच्चे खाहूं। कइसे गड़पेल मुड़पेल टूरा हच रे, हैं? राख कहत हंव ना। नइ राखंव, मैं खाहूं। अब मजा आइस बेटा, हैं? अउ खाबे बिना पितर जेवाय रोटी ला? हव, खाहूं, खाहूं, मैं खाबेच करहूं। ए साले कइसे घेक्खर हे रे? अरे। छेदरी, एतका बेरा कइसे लगा देस बेटा? वो सब्बो दुकान ला मैं घूम घूम के थक गेंव, फेर एको जगह उरिद दार अउ बेसन नइ मिलिस हे। सब बेचागे कहिस हवय। अई, काली जुहर तोर बबा ह पितर आही बेटा, तेकरे बर बरा भजिया बनाना रिहिस हे गा। ले ना त बाबू लान दे, ओह शहर कोती जाके ना बड़े दुकान ले ले आही। तहीं ह बने कथस रे बेटा, तोर बाबू लान दे, त उही ला भेजबो। अउ बबा बर काय काय बनाबे डोकरी दाई? तोर बबा ह मछरी साग ला अब्बड़ खावय बेटा, ओकर ना सुस्की बना के धर रहय, ओहू घला ला चटनी बना के खावय, अउ मिर्चा म गोद गोद के घला खावय। त काल न गा ओकर बर मछरी साग घलो रांधबो। हाँ, अउ बबा त खाय ला आही ना, त मैं बबा ला देखहूं। ओइसना नइ आय बेटा, कौआ बन के आथे कहिथे, ओही ला खवाबो। तैं सठिया गे हस का वो डोकरी दाई, हैं? बबा के पसंद के सब ला बनाबे, अउ ओला निपोर कौआ ला खवा देबे। ओसने तो पुराना सियान मन करत आत हे बेटा, कौआ ला खवाबे तहाँ पा जाथे, अइसे कहिथे पुरखा मन। ए, मैं का कहत रहेंव डोकरी दाई? हाँ, बता ना बेटा, का कहत हस तेन ला रे? का बात चलत हे रे भाई, यही नाती बूढ़ा म? मैं ह न अम्मा, आज गांव के सब्बो दुकान ला खोज डारेंव, फेर कोनो जगह उरिद दार अउ बेसन नइ मिलिस हे। त तोला उरिद दार अउ बेसन मंगाय ला कोन भेजे रहिस रे साला? नहीं तोन एती मैं काले के शहर ले बेसन उरिद दार सब मंगा डरे हंव तेहा। तोरे दाई ह तो मंगाइस हवय। जा बेटा, उरिद दार अउ बेसन ले ना, नहीं तोर बबा ला मनाबो पितर अइसे कहिके। ए डोकरी ला कहिथस, जांगर चंगला ना जंगरौटा, अउ बइठे बइठे ए कर दे, ओ कर दे करत रहिथे। तैं ठीक कहिथस ओ, ए डोकरी ह पूरा गांव भर ला नेवता देवा दे हे पितर के, अउ आनी बानी के खवाय लगही हमन ला। ए हमन ला गरीबी म बोज के मार डरही तइसे लागथे। बेटा, मोर तबीयत ह ठीक नइ लागत रे, डॉक्टर जगह एक कनिक देखा देते रे। अई, ओ दिन तो तुमन ला देखवाए हन वो 500-600 रुपया के, अउ कतेक देखवाई? अई, फेर पितर के रोटी पीठा बनवाए बर सामान लाने लाने हवन, तेमा पूरा पैसा सिरा गे, त तोला कोन पैसा म देखाई हमन? कोन जनी वो कतेक दिन जीहूं तेन ला, मोर जिनगी के कोनो ठिकाना नइ हे। कोनो कति ले करजा बोड़ी करके खोज ढूंढ के एक खइत अउ डॉक्टर जगह देखा के ले आवा मोला। राह ले ले, एक दिन म काही नइ हो जाय। काली जुहर पितर ला माने दे ले ले, तेकर ले परन दिन लेगही। डोकरी दाई ला बने नइ लगत हे अम्मा, पापा ला कहि दे, डोकरी दाई ला डॉक्टर जगह पहिली लेग जाय, बाद म पितर ला मानत रही। चुप रे साले मुड़पेलवा, तोर दाई ह बने कहत हे, एक दिन म काही नइ हो जाय। काल पितर आही, पूरा गांव भर ला नेवते हवन, तेकर तैयारी करे ल नइ लगही? पितर ला मना लहव ना, तेकर बाद लेगहूं डॉक्टर जगह एला। हाँ हो, तोर बाबू ह ठीक कहत हवय, काल सब मेहमान आही, तुमन कुरुर कुरुर मत करिहा, घरे म घुसरे रहिहा। काय काय रांधे हो अम्मा काल? बरा, भजिया, ठेठरी, खुरमी, आनी बानी के बनाए हन बेटा, अउ तोर बबा के पसंद के ना मछरी साग, सुस्की साग सब चुरही रे। त एत्ते कन खर्चा काबर करत हव बेटा? गांव भर ल मत नेवते रहिता रे, घरे घर के कर डर रहिता। ए तैं कइसे अलकरहा गोठियाथस दाई? 15 दिन पहिली ले कररत रहे हच, पितर आही तोर ददा ह, पितर आही तोर ददा ह। बने सही सुघर मनाहा कहत रहेच। त मनात हन रे भाई, करजा बोड़ी करके कइसे करबो? ले रे बेटा, ए पइत नेवत डरे त नेवत डरे सब झन ला। ए बार ले ना, तोर जग जतके शक्ति रही तेतके भक्ति करबे रे बेटा, एतेक लंबा चौड़ा झिन करबे। दाई, अउ डोकरी दाई के पसंद के का बनाबे? ओ बबा के पसंद के सब बनत हे त। तोर डोकरी दाई के पसंद के कच्छु नइ बने रे बेटा, ओकर तबीयत ह खराब हे। अउ वइसे भी अगर ओकर तबीयत ह सही रहितिस ना, तभो नइ बनतिस ओकर पसंद के। काबर कही तो तोर बबा ला पितर मनाबो जी, त ओकर पसंद के बनही। तोर डोकरी दाई तो जियत हे, ओकर पसंद के थोड़ी बनही। बेटा, एक कनिक डॉक्टर ले चल कहत हंव रे, मोर तबीयत ह जादेच खराब होत हे बेटा। ये ले, अब तोर कर्राई चालू होगे, ले चल, ले चल कहिके। लेजिहंव तो कहत हंव, काल पितर ल माने दे, तेकर बाद लेगिहंव। पापा, मैं तोला एक ठन बात कहंव गा। हाँ, बता ना बेटा, बता ना गा। पापा, तोर ददा ह मर गे हवय गा, तेन ला तैं ह माने बर ओतेक खर्चा करत हच, अउ एक दिन पहिली ले तैं ह अगोरत हच ओला, मोर बाबू ला काल मानहूं पितर कहिके, अउ तोर दाई ह जियत हे गा अभी, तेकर बर तोर जगह समय नइ हे गा, एला लेग जा ना डॉक्टर। ये जी, छेदरी सही कहत हे जी, मर गे हे तेकर हमन एतका आदर सत्कार करत हन, अउ जियत हे तेन ला लतियावत हन। एला जा पहिली डॉक्टर देखा के ले आ, तेकर बाद पितर सितर ला मानत रहिबो। हाँ, वो तो एकदम सही कहत हस। ले चल दाई, चली। ले चल ना दाई, डॉक्टर जगह पहिली चल देथन चा। हाँ बेटा, चल। रोटी बन गे का अम्मा? तोर आँखी नइ दिखत हे टूरा? रोटी बनात हँव तेन ला देख के पूछत हस। तो दे ना अम्मा, रोटी ला खाहूँ। अरे अभी नइ खास रे बेटा, पितर ला जेवा ले ली त खाबे। एक ठा दे दे ना वो, हाँ वो, एक ठा बस खाहूँ। कइसे मुड़ पेलवा हस रे, नइ खास कहत हँव ना अभी, पहिली पितर उतर ला जेवा ले ली, तेकर ले खाबो, अइसे म जूठा हो जाथे। मैं जूठा नइ करँव अम्मा, अलग अद्धर खाहूँ वो, एक ठन दे दे। गड़ौना नहीं तो, अभी नइ खास कहत हँव ना। दे ना वो, हाँ वो, एक ठा दे ना वो। हाँ तो गा, छेदरी के बाबू, ए टूरा ह नइ मानत हे, अभीच्चे ले रोटी पीठा ल खाहूँ कहत हेवय। काय हो गे वही, काबर चिल्लात हस? देख तो ए टूरा ला, अभी पितर ला जेवाए नइ हन अउ रोटी ला खाहूँ, दे दे, एक ठा दे करत हेवय। हाँ रे, हवन बाबू, एक ठी रोटी दे देवा गा, लालच लगत हे। अभी नइ खाय बेटा, पहिली पितर जेवा लेथे ना अपन पुरखा मन ला, तेकर ले खाथे रे, उंकर जूठा कांठा बांचथे तेन ला। अउ तैं ह कभू पहिली ले खा लेबे तो तोर जूठा हो जाही, अउ अपन ले बड़े मन ला जूठा छोड़ के देना अच्छा बात थोड़ी ना बेटा। तेकर ले थोरकन धीरज धर रे, पितर ला जेवा ले ली, राजा पुरखा मन ला खवा ले ली, तेकर बाद खाबो जी। दिन भर होगे जूठा जूठा करत हवा, मैं अद्धर खाहूँ कहत हँव तभो ले नइ मानत हा ना। ओई ला नइ देना हे ना त कहि देवा साफ साफ, नइ दन तोला, अइसे कहिके। त खाली जूठा हो जाही, जूठा हो जाही करत हवच। साले नहीं तो समझात समझात थक गेंव के पितर के दिना पहिली पितर मन ला खवा लेथे, तेकर बाद खाथे रे, अइसे कहिके। समझनेच नइ हे साला तोला। चल भाग एसे ले, नहीं तो मारिहँव त कनपटिया अउ पाक जही। कस वो, ए टूरा हमरे लइका हरे ना? रोगहा नहीं तो। मोर चरित्र म दाग लगात हस तैं ह। तोर चरित्र म दाग नइ लगात हँव। त अभी कइसे कहि देस, ए हमरे लइका हरे के नोहे कहिके? अरे, मोर कहे के मतलब वो नइ रिहिस वो, मोर कहे के मतलब ए रिहिस हे कि हमर टूरा ह हॉस्पिटल म बल्दी उल्दी थोड़ी न हो गे हे, अइसे कहिके। कोई बल्दी उल्दी नइ होय हे, देखत नइ हस, तोरे असन पूरा गुन हवय। ए बात तो बिल्कुल सही छे वो, मोरे असन मुड़पेलवा हे साले ह। हाँ त जा खोज के लाबे टूरा ला, कति डहर रोवत गए हे तेन ला। तहाँ पितर उतर जेवाबो। ले ठीक हे वो, जात हँव। अउ बे भोभला, तुम्हर घर पितर उतर नइ मनात का बे? अबे हमर घर तो काल के पितर मना डरे हन बे। त साला कंजूस, पितर खाए बर कइसे नइ बलाया बे हमन ला रे? अरे साला, तैं अइसे गोठियाथस जइसे जना मना तुमन पूरा गांव भर ला पितर बला के खवाथा। अबे हमन गरीब आदमी यार, अउ तुमन गौंटिया आदमी यार, तेन म नाक म रोथस साले, नहीं तो तुहे चाठी तो खाए रहिते रे, बलाए रहिते त। अबे छेदरी, तैं कइसे रोथस रे? मोर बाबू मारिस हवय रे चौहरे चौहर ला। साला कुछु गलती करे होबे त नइ मारही रे? काहीं गलती नइ करे हों भाई रे। चुप बे साले, नहीं तो जबरन के जबरन थोड़ी न मारही कोनो, कुछुच तो करेच होबे। भाई भोभला, हमर घर आज पितर मानत हे रे, त वही रोटी ला खाहूं कहे हंव, तेतके म मारिन हे रे। चुप साले, हमन ला चोदू बनाथस रे, कोनो पितर के रोटी खाबो कही तेतके म मारही कोनो। अब तोला मैं का बताऊं भाई टोपी, हमर घर म मारथे रे। मैं अम्मा ला कहे हंव, "अम्मा, रोटी बना डरे हस त दू चार ठा दे दे वो, खाहूं," अइसे कहिके। त हमर बाबू ला बला के मरवाइस हे भाई, सड़ासड़ मारिस हे रे। त वही ला तो पूछत हंव बे, काबर मारिस हे? अरे, अभी पितर जेवाए नइ हे, अब पहिली ले मैं रोटी मांगत रहे हंव, त जूठा कर देबे रे साले, अइसे कहिके मारिस हे रे, जबकि मैं अद्धर ले खाहूं, जूठा नइ करंव कहे हंव, तभोच ले मारिस मोला। एक बात कहंव भाई छेदरी। काय बात हे त कहि न रे। मोला तो लगथे भाई, कका ह ना तोर बाबू नो हे तइसे। एती तेती के बात करबे ना सारे भोभला, त संगी उंगी नइ गुनहूं, एक जगह तोला टंगिया म काट के फेंक दूहूं। मोला काटबे त काय बाबे, मैं तोला खाए पिए ल थोड़ी रोकत हंव, तोर बाबू साले ह रोकत हेवय, ओला काट, काटना हे त। फेर वही बात साला नहीं तो, तैं मारेच खा के मानबे का रे? अबे छेदरी। काय बाबू? चल तोर दाई ह बलात हवय, पितर जेवाबो। नइ जांव मैं ह, रोटी खाहूं कहिथंव त मारथा तुमन। चल रे बेटा, एदर नइ मारन रे। नहीं, मैं नइ जांव, तुमन डौकी डौका मिलके मारथा मोला। साला नहीं तो, बिना पितर जेवाए रोटी ल खाबे त नइ मारबो रे। वो दे मैं कहेंव ना, तुमन घर लेके फेर मारिहा मोला, मैं नइ जांव। नइ मारन बेटा, एदर नइ मारन रे। पितर जेवाबो त तोला देबो खाए ला, चल। ले चला रे टूरा हवा, तुमन चला संग म। हव, हव काका, चल, चल। देखत हस ए गड़ौना ला, मार बेरा ह चढ़ गे, अउ एती फुसर्रा मार के सुते हवय, जबकि कहे रहेंव, तोर दीदी भांटो घर चल देबे रे, पितर के नेवता देहे ला कहिके। अरे टूरा छेदरी, अरे उठ न रे। ए गड़ौना ह अइसे म नइ मानय, राह ले ले, बहरी के मुठिया च मुठिया सोंटंव एला। अरे टूरा छेदरी, उठना हे त उठ, नहीं त फेर सोंटिहंव फेर। आ दई, कइसे करथस ओ डोकरी दई, मार डरबे का वो? गड़ौना नहीं तो कतेक टाइम ले सुतबे, हैं? तोला काल के चेताए रहे हंव ना, पितर के नेवता तोर दीदी भांटो ला दे के आ जा अइसे कहिके, हैं? त तैं सुताई करत हस एती। ए दाई, भुला गे रहेंव वो, नींद के मारे सुत पारेंव। गड़ौना नहीं तो। चल जा तोर दीदी भांटो ला नेवता दे के आबे पितर के। जाहूं ओ मोर दाई, तैं काबर गड़बड़ावत हस ओ? अबे छेदरी, अरे भोभला, आज तैं हमर घर बिहने बिहने ले कइसे आएस भाई? सब बने बने हवय रे? अरे हाँ होन बे, सब बने बने हवय। तैं एतेक बिहने ले कइसे आएस रे? अरे साले सुतनींदहा, 12 बज गे रे, बने देख घड़ी ला। अब एती बिहने बिहने आगेच करत हस। ये सइत्तो म 12 बज गे भाई। का हे रे, मैं ना अभी सुत के उठे हंव, ते पाय के मैं बिहना होही कहत रहेंव। चुप बे, 12 बजत हे अभी। ना डोकरी दाई? अरे हाँ हो रे बेटा, ए देख ने गड़ौना अभी ले सुते रहिस हे, बहरी के मुठिया मुठिया सोटे हंव त उठिस हवय। त अउ भाई भोभला, कुछु काम उम रहिस का रे? अरे हाँ होन बे, सरपंच घर पितर भात खाए जाना रहिस हवय, ओकर ददा ह मर के फेर पितर बन के आए हवय ना, त खुशी के मारे ओ दारू बांटत हवय, टोंटा कात ले पीतेन कहत हन ओई ला। ए ददा रे, दारू बांटत हे रे, चल चल चली। कहूँ नहीं जाना रे टूरा तोला। काबर वो, काबर नहीं जाहूँ, एक तो फ्री में दारू मिलत हे। गड़ौना नहीं तो, पहिली पितर के नेवता दे के आ ले ले तोर दीदी भांटो ला, तेकर ले कहूँ आबे जाबे। मोर निपोर नहीं जाय मैं हा, एक ठा गाड़ी ले दे केहेंव त ले नहीं आ, अउ अब तोर दीदी भांटो घर नेवता दे ल जा कहत हवच। ओ मार गधा का साइकिल लांटा लांटा जाहूँ, नहीं जांव मैं हा। ले बेटा, ए पइत के मान एक पइत जा रे, नेवत के आ जा रे तोर दीदी भांटो रे। ए दर धान ला बेच लेबो ना, त तोर बर एक ठा गाड़ी लई दूहूं रे। नहीं जांव मैं हा। दारू ला छोड़ के मैं गांव जाहूं, उहू म फ्री के दारू ला? नो, नेवर, मैं कभी गांव जाने वाला नहीं हूँ। चल रे भाई भोभला, सरपंच घर के दारू ल पी के आबो। गड़ौना नहीं तो, कति जात हस? सोझ बाय लहुट नहीं त बहरी के मुठिया म ठठाहूं। कहूँ नहीं जात हंव डोकरी दाई, ये दे भोभला मन घर जात हंव, एमन पितर मनात हे ना, त ओही प्रसाद उरसाद खा के आहूं। हाँ, हाँ, मैं सब ला जानत हंव रे बेर्रा होवा, मोला लड़हारे के कोशिश झिन कर। सरपंच घर जाके दारू ल पी के आहा, है ना, टोंटा कात ले उंडत उंडत, जूठा होवा। सोझ बाय जा, तोर दीदी ला नेवत के लाबे, तेकर बाद पितर उतर मनात रहिहा, अउ हमू मन मनाबो पितर। ले डोकरी दाई, भइगे मैं ह जावत हंव, तुमन अपन घर म बढ़िया पितर उतर ला मनाहा डोकरा के। तैं ह काय जाबे रे भड़ुआ नहीं तो, राह ले ले, मैं ह जाहूं तोर घर, तोर ददा ल बताहूं के टूरा ह कतका दरुहा हे तेन ला, सरपंच घर जात रहिस हे दारू पिए ला, मरत हे अइसे कहिके। ए ददा, ए डोकरी ह त आतंकवादी ले जादा खतरनाक हे रे छेदरी। मैं जात हंव रे भाई, आज के बाद नहीं आंव तोर घर म, नहीं ते डोकरी ह मोला मारपीट खवा दिही। अब तैं कहाँ जाबे रे गड़ौना? सोझ बाय दूनों भाई जावा, तोर दीदी भांटो ला नेवत के लाहा पितर बा। ले हवो न वो, जात हन अब भइगे। चल रे टूरा। ले त ठीक हे वो डोकरी दाई, हमन जात हन, तैं बरा सोहारी बना के रखबे। अरे हाँ हो रे, तुमन जावा। ले चल ना बे छेदरी, साले काला देखत हस बोटोक बोटोक। चल ना त रे साले। भांटो, ए भांटो, घर म हवस गा? अरे हवंव रे। त कति हस गा लंडा, दिखतेच नहीं हस। अरे मोर सारा, पाछू कति ला तो देख रे लहुट के। भांटो त एती हवस गा, अब मैं ओती ल देखत हंव कोठा कोती ला। वाह रे साला, का मैं गाय गरुआ हंव रे, त कोठा कोती रइहूं। तहूं ह ना भांटो, बड़ मजकिया हस गा। तेमा मजाक के का बात हे बे? पांव परत हंव भांटो। खुश रही मोर सारा, खुश रही रे। तौ रे छेदरी, कइसे आना होइस? पितर के नेवता दे आए हंव भांटो। त कब हे बे पितर? आजेच त आय गा पितर गा, ले चल जल्दी चल। अउ दीदी कहाँ हे गा? तोर दीदी ह तो करगा उर्रे खेत कोती गे हे रे। त ले चल लउहा बला भाई, जाबो हमन। अरे यार, हमन नइ जा सकन रे भाई, हमरो घर पितर आही काल, ओकरो व्यवस्था उवस्था करे ल लगही। त 1 घंटा बर चला न गा। नहीं यार, नइ जमय, हमन नइ जावन। ले त रे भाई, हमन जात हवन। त रेहे रहा ना यार तुमन, हमर घर के पितर ल मान लेहा काल। नइ बनय भांटो, हमर घर कति एकदम जरूरी काम हे, सरपंच घर जाना हे हमन ला, पितर मनात हूँ। न रे भोभला। हाँ होन भाई, जाबो जाबो। ले त गा भांटो, हमन जात हन गा। फुर, फुर। ए साले टूरा ह कतेक जुहर ले सुतही रे, हैं? लउहा तोरई ल बेच के आ जातिस त। फुर, फुर। अरे टूरा, उठ ना रे, तोरई बेचे जाबे। इही पितर पाख म तो 15 दिन बेचाथे, तहाँ भइगे। अरे उठ ना रे। फुर, फुर। ए साले ह अइसन हम नइ उठय। तोला का होगे गई? कले कल सुते हो तेला मारत हस। त मारिहंव कइसे नहीं रे साले, नहीं तो। तोरई बेचे नहीं जाबे गई? काय तो रात दिन तोरई बेचाही गई? अरे, अभी पितर पाख चलत हवय, अउ पितर पाख म तोरई म जेवाथे गा पितर मन ला। त जउन बेचना हे तउन ही पितर पाख म बेचाथे तोरई हा, नहीं? त पितर पाख निकले के बाद तोला कुकुर घला नहीं सुंघय रे। चल जा बेच के आबे साले नहीं तो। तहूं ह न गा, निपोर सुते घला ल नहीं दस सुघर। 9 बज गे साला, अउ कतेक सुघर सुतबे रे? ले तोरई, ले तोरई, तोरई, तोरई। कइसे लगाय रे तोरई ला? निच्चट सस्ता हे गा। अरे तभो ले बे बताबे कतेक लगाय हस? 200 रुपया किलो। दद्दा रे महंगा। सरहा तोरई ला साला होवा 200-200 रुपया किलो म बेचत हवे, कोन लिही रे? तोर असन कतको लेवइया गा, पितर पाख के महीना चलत हवय, 200 कहिथस, 400 रुपया किलो कहिहूं ना, तभो लिही। साला हो, मौका के फायदा झन उठावा रे। कस गा डोकरा, तुमन पताल ला महंगा म खा सकत हा, लेकिन तोरई ला नइ खा सकय। चुप साला, 200 रुपया किलो म कोने तोरई खाही रे? ओकर ले अच्छा हमन अपन ददा बबा मन ला कुकरी मछरी म नइ जेवा लेबो रे? मैं जानतेच रहेंव गा, तोर मुँह ल देख के जानत रहेंव कि तैं नइ ले सकत तोरई ला कहिके। तैं मोला चैलेंज करथस रे? अभी के नानचक लइका, तोरई तो तोरई, साले नहीं तो तोहू ला गाड़ी सहित खरीद दूहूं। हहो न बबा, मैं मानत हंव गा, मोला गाड़ी सहित खरीद लेबे, लेकिन 1 किलो तोरई नइ खरीदे सकच। ददा रे, एतेक बेइज्जती, साले नहीं तो तौल तो 1 किलो। एमा तौलना का हे बबा, ए ले धर। तुही मन गांव के गौंटिया का गा? ए गांव म कोनो 1 किलो तोरई नइ बिसाए। त कोन से मार मही ह बिसाए रहितेंव बे? तोर गोठ के देखे बिसाए हंव तामस म आके। ले त भाई, दे मोर पैसा ल जल्दी दे। ले घुच जा बराबर, घुच गा। ले तोरई, ले तोरई, तोरई। कइसे गा मुरहा नहीं तो? अब तोला का होगे रे साले? पितर जेवाए बर तो तोरइये नइ लाए हस, त कामा जेवाबो? अरे ददा रे, ओला तो मैं भुला गेंव वो। भुला गेंव करत हवस, जा न लेके आबे। अभी अब नइ मिलय, जा कोला बारी ले ना, एको ठा खोज डार रे भाई। कोला बारी म एको ठन नइ हे गा, पूरा बेंदरा मन खा पी डरे हे। ओ साले मन तो अउ पहले छानही उनही म कूद कूद के खपरा ल फोरय, अब कुछु कहीं लगाए रथन तेहू ल नइ बचाय साले मन, रोज के रोज आथे रे। ले तोरई, ले तोरई, तोरई, तोरई। ओए देव, हमर समस्या के हल होगे, कोची आए हे तोरई बेचे ला, जा त ले लेन जा। ले तोरई, ले तोरई, तोरई। रुकबे तो गा भैया तोरई वाला। हाँ, हाँ, रुके हंव, रुके हंव। ले जा वो, तोरई ले लेबे एको किलो जा। मोर निपोर मुइच मुइच ल बुता काम ल जोंगथस। मैं बरा बनाए बर दार ल पीसत हंव, जा तैं लेके आबे जा। ये बेटी, सुन तो वो। काय बाबू, का होगे गा? अरे आ न तो वो एक कनिक वो। ले आ न गा, बहुत टाइम होगे गा खड़े खड़े गा। रुकबे गा भाई, आथन गा, आथन गा। ले आ रे भाई, जल्दी आ, अउ बेचना हे मोला, ओहू कती जाना हे। अरे आ तो हंव रे सारा, नहीं तो थोरे कर रुक ना। ये बेटी, जा तो तोरई ले ले वो, दुआरीच म खड़े हे, जा। कतेकन लूं बाबू? जा ना वो, देख के एको किलो ले लेबे। तेकर दाई के मोर जीव कल्ला गे, साले मन अभी नइ आते। कतेक जुहर लगा दे वो, खड़े खड़े असकटा गे होते हैं। अगा भैया, धंधा पानी करत हस त अबेर संजकेर तो लगे रहिथे गा। काय कहेस वो, काय कहेस, खेतव कही तो? अबेर संजकेर लगे रहिथे कहे हंव गा। नहीं, नहीं, ओकर बाद का कहेस तेन ला बता तो। अरे भैया तो कहे हंव रे भाई, अउ कुछु कहे हंव तो बता। हाँ, उहीच ला कहत रहे हंव। भड़ुआ, बेर्रा, रोगहा, कुत्ता, कमीना कुछु कहि ले, लेकिन भैया झन कहिबे। काबर गा भैया, काबर नइ कहिहूं? दिल ला धक्का पहुंचथे वो। एतेक खूबसूरत टूरी ह भैया कभू कही त अच्छा लगही का? ले त ठीक हे, आज के बाद तोला भैया नइ कहंव। आप समझे हस तैं ह। ए भड़ुआ, 1 किलो तोरई दे दे तो। हाँ, अइसनहे कहे कर भाई। अउ कुछ लेबे रे? नहीं, नहीं, बस हमन ला तो तोरई बस के जरूरत रहिस हे। ले तोरई, ले तोरई, तोरई। तुम्हर गांव म तोरई आगे, तोरई, तोरई। ए ददा रे, ए का रोटी बनाई हो तोरई? बाप पुरखा मन नइ बनाए हच, तइसे पूरा कच्चा कच्चा रोटी बनात हवच। मोला नइ बनाए आथे त तहीं बना डार रे भाई। मैं डोकरी हो घलेव ना, तेकर ले, नइ त तोला पूछतेंव नहीं, चोटियातेंव नहीं तोर असन ला। खुदे आघू ले रोटी पीठा बना के तैयार कर देतेंव। भाई के भाई, मोर मुंह मत खुलवा। मोला काबर मारत हच वही? तुम्हर सास बहू के झगरा म मैं काय करे हंव रे भाई? काय करे हंव करत हच? अउ एती देखत नइ हच, तोर डौकी के मुंह कइसे छुरिया कस चलत हे, मना उना करे नइ सकच। अउ काय करे हंव करत हच? जात हरव मैं ह गौटिया मन घर, बरा भात खा के आहूं। कस रे सारे डौकी, मोर दाई ल तैं काबर झगरा करथस रे? साले नहीं तो झगरा तैं करथस, अउ मार मैं खाथंव। तोर घुघुआ कस आँखी म नइ देखे हस गड़ौना नहीं तोन। एतेक सुघर रोटी बनात हंव, तेन ला कच्चा हवय कहत हे, कइसनहा अपन फुटहा आँखी म देखिस त। मरब साले हो मोला का करे ला। ए पइत ले दुनों झन झगड़ा होहा ना, त मैं गली कती घूमे रेंग दुहूं। नहीं त घूम फिर के उहू डोकरी मोइच ला मारथे दमादम। रोटी बन गे का अम्मा? अब तोरो आँखी फूट गे हे का रे? नइ दिखत हे? काय चाबे असन गोठियाथच वही, एक कनिक म बने पूछत हंव रोटी बने धन नहीं अम्मा कहिके त आँखी कान ला फोड़ रथच। अरे साले देखत नइ हच, बनत हे तेन ह। लगत हे आज घर म माहौल ह गड़बड़ हे गा, फेर झगरा होइन हे का गा दाई मन? अरे हाँ हो रे। चल रे भाई, मन झगरा होय त मैं खुदे निकाल के खा लंव रोटी ला। अबे टूरा, छोड़ साले रोटी ला। काबर गा, का होगे? साला अभी पितर ल जेवाए नइ हन, तैं रोटी खाबे रे? भूख लागत हे, उकस के त नइ खाहूं। कतका जुहर होगे तुमन ला, अभी ले जेवाए नइ हे। साला तोही बस ला भूख लागत हे, हमन ला नइ लागत होही। तइसे करत हवच, चल राख ओती रोटी ला, पाछू खाबे। मोर निपोर नइ राखंव, मैं अभीच्चे खाहूं। कइसे गड़पेल मुड़पेल टूरा हच रे, हैं? राख कहत हंव ना। नइ राखंव, मैं खाहूं। अब मजा आइस बेटा, हैं? अउ खाबे बिना पितर जेवाए रोटी ला? हाँ, खाहूँ, खाहूँ, मैं खाबेच करहूँ। ए साले कइसे घेक्खर हे रे। रे डौकी, देख तो ए टूरा ला। देख न रे साले। काय होगे गा? खाली कलल कलल करत रहिथा दिन रात, एक कनिक चैन नइ हे। अरे देख तो ए टूरा ला, पीतर उतर जेवाय नइ हे, तभो ले रोटी ल धर के भागत हवय। त खाय ल धक ना, लइका हे, काही नइ होवय। जा रे बेटा, ओती ले खाबे जा। कस ओ, त महू ला तो कस के भूख लगत हे, महू खा लंव का एको ठो बरा? चुप गड़ौना, ओह लइका हे, तैं सियान हस, कइसे खाबे तैं? पीतर जेवा लेबे त खाबे। मारी डरा रे साले हो, भूख म पूरा टेटका दया मोला आज। 12 हर बज गे, तभो ले तुंहर रोटी पीठा के तैयारी नइ होय। आन घर के पीतर मन कोह कोह ले खा के अभी आराम करत होही, अउ हमर घर के मन गारी देत होही, कइसना लाला लाल डौकी हे रे इंकर घर, अइसे कहिके। आजकल देखत हंव ना गा, त तोरो मुंह अब्बड़ चलत हवय, हाँ। काय मोर मुंह अब्बड़ चलत हे रे, आई? साला बिहन्ने कन बना डर रहिते, त अभी तक खा पी नइ डर रहितेन। खाय बर तो जियत हवा तुमन, अब बूता करे ला कहि दे त गांड़ मुंह टेड़वाथा जाई। वाह रे सारा डौकी, गुन हरामी हस तैं ह। तोर का बूता ला नइ करे हंव मैं ह? बिहनहा कन केहे हंव दार ला पीस डर गा, बरा बनाय बर केहे हंव, तेच ला नइ करे आज। ले भई, ओती गोठ ला जान दे, ले लउहा रोटी पीठा बना। पीतर ला जेवाबो रे भाई। बस ये दईच घाना ल उतारहूं त बन जही, तैं ह जा तो तोरई के पत्ता टोर ले आ जेवाय बर। हव जी, हव, लात हंव, लात हंव। अम्मा, अउ रोटी मिल जाही का वो? कतेक खाबे रे गड़ौना? थोरक रुक अब, पीतर ल जेवाय दे, तेकर बाद खाबे। एक ठी दे देना अम्मा, एक ठी वो, एक ठी बस, एक ठी। अब रुक कहत हंव ना, तोर बाबू तोरई पत्ता लाय गे हे, अब जेवाही, बस तहां खाते खा जी। दे देना वो, एक ठा दे देना। मारेच खा के चेतबे का रे, भागे जगह ल कहत हंव ना।